बेठार सृष्टि थिला नीरव निस्तब्ध एबे नुए से बेथिला संपर्कर शब्द जे बेठार सृष्टि थिला नीरव निस्तब्ध सुना स्वर्ग रे माटी मर्त्यरे बिना सतरे बिना स्वार्थरे मन कवि कृष्ण विवेक तोर मोर मोर तोर तोर मोर मोर तोर गुप्त संपर्क गुप्त संपर्क गुप्त संपर्क अरे गलु कड़े मु देखुची जेते बड़ होलुनी सेते पिला खाया पे गलानी आसी केते समय आइलानी जणा पड़छि अरे बादल ए बादल आकाश तमे के छिड़ा जो बादल पड़े गला झियो बहुत दिन पर तमे देखा हला केमिति अछ बहुत भलो अछि तमे मु आउ कोन छठी माटी कुड़िया रे जेति खुशी रहबा कथा सेति की रहछि आ तमे के दिस बहुत भल अच्छे राज्य तू सकालू सकालू सकाल ए तू दिन 10टा उठुछ समस्त के सकाल होछि देखिलु दिन घड़ी 10टा हलानी तते सकाल पाउछि अरे तू कोन जानि तू डेली सकाल 10टा उठे ताबले तू कोन कहछ सब दिन समस्त को दिन 10टा होछि सकाल जानि तम सांग एई गुण पाई त जीवन सब गुण हेगा आज तोर मोर लास्ट डेट आ तू कॉलेज रे एडमिशन करिबे नी भगवान समस्त सुख दे कथा देला यदि समस्त को भगवान सुख दे था दे ताले केबे भी केही भगवान का पाखरे गुहारी करबे अरे एते गुडे टका मारबी को देबा दबा मते भाबुची पाठ पढ़ा बहुत करिबे पाठ पढ़ा बंद कर और सब सपना अरे तो स्वप्न को तू सो पाठे भीतर पुरे नई तू अपने से मोबाइल दे दादा एमिति कोन कहछ तू देखा छ डॉक्टर को आसीबा कौन करके से कथा बोलछि तमे दादा को कॉलेज में जाओ तू तो पछे पछे पढ़ा ले जाछि जा जा से कथा को पचाला ओटो आनी कौन करके से कथा को दायित्व खाली तो टका दरकार बुझिलो अरे तो बेटी तो जणा से कथा परे तू जानी तू के जा अच्छा दादा को तमे यदि कॉलेज में जाओ 4 घंटा भीतर पहुंच जाछि जा टका आनिबे कहू मते से लाଗୁଛି कम समय भीतर टका जुगाड़ कोन करबी ना मते ओटा किछि କରିବାକୁ पड़िबो एठी ଯିବାକୁ पड़िबो आ बादल भाई निश्चित टका जुगाड़ କରିବାକୁ पड़िबो निश्चित हां मते फोन करी बदले मु शीघ्र आसीबी बेकारी हम पड़ा कोन गले से हाय डार्लिंग छाड़ो कौन एते रागुछ जे लोक माने को देखिले को कहिवे अरे लोक माने कोन कहे मु तो मो स्त्री को कुंडौची आ के कोन कहबो तमे जदी मते स्त्री कहू जाओ एठी लोक माने देखिले हमको संदेह करिवे अरे तुम तो ठीक कहू जदि लोक मान जानिबे हम व्यापार तो बंद होई जिवो हमरा कोन कुआ अरे स्वीकार जो धीरेन शंकर रो को आर्य शंकर से पार्क रे बसिची तमे ताकू पटे ता धन संपत्ति गां गला सब हमको हासिल करिया पड़िबो ओके ठीक अछि ता एड्रेस आ ता फोटो दे दियो ठीक अछि डाली मु आज तुमको सब एड्रेस तो फोटो सब ठिकाना तुमको दे देबी हम दी खिलाड़ी बाकी रहला से आर्य शंकर एटा अछि आखिरी सिग्नेचर करा ओके ना
କିନ୍ତୁ ବାଦଲ ସହିତ ମୋର ଯୋଉ ସମ୍ପର୍କ ସେ କଥା ସାରା ଦୁନିଆ ଅପଚୟ ଆଜି ସେ ସମ୍ପର୍କକୁ କିଏ ବା ଆକାଶ ଆସିଲାନି ଯେତେବେଳେ ଆରେ ଏତେ ଗୁଡେ ଟଙ୍କା ସେ ଆଣିବ କୋଉଠୁ? ଟଙ୍କା କଣ ଗଛର ଫଳ ହେଇଛି ନା କଣ? ଏଇଆ ଝିଅ, ଟଙ୍କା କଣ ଗଛର ଫଳ ହେଇଛି ଯେ ତମକୁ ତୋଳି ଆଣିବ? ବାଦଲ ଆକାଶ, ତୁ ଏତେ ଗୁଡେ ଟଙ୍କା 4 ଘଣ୍ଟା ଭିତରେ ଆଣିଲୁ କୋଉଠୁ? ଦେଖ ସେ କଥା ମତେ ପଚାରନା ଟଙ୍କା ତୋର ଦରକାର ଥିଲା ମୁଁ ତତେ ଟଙ୍କା ଦେଲି ଆଉ ଟଙ୍କା କୋଉଠୁ ଆସିଲା କଣ କଲା ସେ କଥା ତୋର ପଚାରିବା ଦରକାର ନାହିଁ ଏ ଆକାଶ, ସତ କହ, ତୁ ଏତେ ଗୁଡେ ଟଙ୍କା ଆଣିଲୁ କୋଉଠୁ? ତତେ କହିଲି ନା ଏ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ମୁଁ ତତେ ଦେଇପାରିବିନି ଆକାଶ, ମୁଁ ପଚାରୁଛି ବାଦଲ ସିନା ପଚାରିଲାନି ଏବେ ମୁଁ ପଚାରୁଛି ଟଙ୍କା ଆଣିଲୁ କୋଉଠୁ ଦେଖ ସେ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ମୁଁ ତମକୁ ଦେଇପାରିବିନି ତମର ଟଙ୍କା ଦରକାର ଥିଲା ଆଉ ମୁଁ ଟଙ୍କା ତମକୁ ଦେଲି ସେ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ମୁଁ ତମକୁ କେବେ ଏ ଦେଇପାରିବି ଆକାଶ, ତୁ ପ୍ରକୃତରେ ମତେ ବନ୍ଧୁ ବୋଲି ଭାବୁଛୁ? ତତେ ତ ବନ୍ଧୁର ରାଣ। ଏ ବାଦଲ ଏମିତି କଣ କହୁଛୁ ସତ କହ, ତୁ ସତ କହ, ଏତେ ଗୁଡେ ଟଙ୍କା ତୁ ଆଣିଲୁ କୋଉଠୁ? ତୁ ସତ କହ, ଏତେ ଗୁଡେ ଟଙ୍କା ଆଣିଲୁ କୋଉଠୁ? ମତେ କଣ ସତ କୁହ ଟଙ୍କା ଆଣିବ କୋଉଠୁ ଏ ଆକାଶ, ତୁ ସତ କହ, ଏତେ ଗୁଡେ ଟଙ୍କା ଆଣିଲୁ କୋଉଠୁ? ଓହୋ ମୁଁ କହୁଛି ମୋ କିଡନୀଟାକୁ ମୁଁ ବିକ୍ରି କରିଦେବି ନା! ଆକାଶ ତୁ କିଡନୀ ବିକି ଦେଲୁ ଏ ଆକାଶ, ଏଟା କାହିଁକି? କାହିଁକି ନା ତୋ ଆଖିରେ ଆଇପିଏସ୍ ହବାର ସ୍ୱପ୍ନ ଅଛି ଆଉ ସେ ସ୍ୱପ୍ନକୁ ମୁଁ ବିକିଦେବି। ଏ ଆକାଶ, ତୁ ଗୋଟେ କଥା ସତ କହିବୁ, ତୋର ମୋର କି ସମ୍ପର୍କ? ତୋର ମୋର କି ସମ୍ପର୍କ ଏବେ ନୁହେଁ ସେବେ ଥିଲା ସମ୍ପର୍କର ଶବ୍ଦ ଯେବେଠାରୁ ସୃଷ୍ଟି ଥିଲା ନିରବ ନିଶବ୍ଦ ଏବେ ନୁହେଁ ସେବେ ଥିଲା ସମ୍ପର୍କର ଶବ୍ଦ ଯେବେଠାରୁ ସୃଷ୍ଟି ଥିଲା ନିରବ ନିଶବ୍ଦ ସୁନା ସ୍ୱର୍ଗରେ ମାଟି ମଧ୍ୟରେ ବିନା ସତରେ বিনা স্বার্থরে মন কবিকু কহি কৃষ্ণ বিবেক তোর মোর মোর তোর তোর মোর মোর তোর গুপ্ত সম্পর্ক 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 କେସ୍ ହେଇଛି କେବଳ ମୋ ସାଙ୍ଗ ଆକାଶ ପାଇଁ। ମୋ ସାଙ୍ଗ ଆକାଶ ନଥିଲେ ମୋ ଜୀବନ ଗତିପଥ ପୁରାପୁରି ବଦଳି ଯାଇଥାନ୍ତା। ଆରେ ନେହା, ତମେ? ଓ ସତରେ? ଆରେ ଫୁଲର କଣ ଦରକାର? ତମ ଭଳିଆ ସଜ ଗୋଲାପ ମୋ ପାଖରେ ଥାଉ ଥାଉ ଏ ନିର୍ଜୀବ ଫୁଲର କଣ ଆବଶ୍ୟକତା ଅଛି? ହଁ ନେହା, ବହୁତ ଦିନ ଆଗରୁ ମୁଁ ତମକୁ ଗୋଟେ କଥା କହିବି ବୋଲି ଭାବୁଥିଲି, ହେଲେ କେମିତି କହିବି ସେଇଟା ହିଁ କେବଳ ଭାବୁଛି। ଆଉ ଭାବୁଛି ଆଜି ତମକୁ ସେ ପଦ କଥାଟା କହିଦେବି। ହଁ, I love you. La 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 la.
ଦେଖିଲେ ତ ସାଜିବ ସିନ୍ଦୁର ଆଉ ଅଳମଧୁର ଓଢ଼ଣି ଓଢ଼ଣା ହବ ତୋର ଆଉ ଅଳମଧୁର ଓ ଗାଧୁଆ ତ ହଳଦୀ ବସିବ ଗାଧୁଆ ତ ହଳଦୀ ବସିବ ସବର ହବ ସତ मितरे मित तुम जीवन गीत मितरे मित तुम जीवन गीत ओहो ताने गोटे गोली रे दीटा शिकार हां एथरा बुद्धि पाइलो हाय माय नया डार्लिंग मो जीवन रे केही जणे आसीबो मो स्वप्न देखुची मो परी केबे आसीबो मु केबे भाबुची जे मो रानी की केबे पाइबी ओ आज्य सतरे तम रानी अरे तम रानी के देखो तम हाथ रे कहा फोटो अछि नाही आकाश किछि न अरे देखाओ ना कहि नाही आकाश सतरे किछि नहीं आज्य देखिला तम हाथ से फोटो कहा नाही आकाश अरे देखाओ आज्य मेघा तो वर्षा तो जन्ना तू अब झमन कारण तू खरा तू छाई तू तृष्णा तू को ए झियो को आगुर तमे देखिथिलो माने नाही को आकाश से किछि तमे मते ए झियो मो सहित पालन करि दो ना व्यस्त ना झियो निश्चित निश्चित मु तो कथा दउछि ए झियो सहित मु तो बाहर कर देबी आकाश झियो अरे नया डार्लिंग देखो चंद्र तमे एठी एटा मो सासु घर तमे एठी आसीओ ठीक हबनी अरे डार्लिंग एठी केही की किछि जानि परिबेनी आउ बादल त जानछि तमरे मु भाई हेबी आउ हमो काम केते बाटे होला बादल में सब बैंक बैलेंस आउ टंका आउ सब संपत्ति मोह नारे करि नै छी बाकी रहला से आकाश ओके डार्लिंग तमे तो सब कुछ तम हाथ को नहीं आसी आउ बाकी रहिला से आकाश ए बाकी रहला से आकाश ए घर केमिति जीव से कथा मु बुझि नेबी वेरी गुड डार्लिंग हट गए मोबाइल चार्ज ना ओ हेला मु एबे आसुचे तमे एबे तम काम लागि पड़ अरे आकाश तमे तम संग कहीं एतल से आसी नदी बादल कौन तुमको फोन करिनी हां फोन करितले त कहले टिके लेट हबो अच्छा हो आ मुंडा केले से केली अरे यहाँ कौन है तुम्हारा आकाश तमे टिके झरका को बंद करी मते टिके बेडरूम में ले जा हो व्यस्त हो चलो ना हां मते छाड़ी दियो मते छाड़ी दियो तुम
ମୁଣ୍ଡ ବୁଲେଇ ଯାଉଥିଲା ତାକୁ ବେଡରୁମ୍ କୁ ନଉଥିଲେ। ନାଇଁ ବାଦଲ, ଆକାଶ ତମେ ନଥିଲା ବେଳେ ଆକାଶ ମୋ ଫାଇଦା ଉଠେଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ। ନାଇଁ ବାଦଲ, ନେହା ମିଛ କହୁଛି ନେହା। ছি ছি ଆକାଶ ছি ତୋ ମନ ଶେଷରେ ଏଇଆ ଥିଲା। ଏ ନେହା ସତଟା କଣ ତମେ କହିଦିଅ ପ୍ଲିଜ ନେହା ପ୍ଲିଜ। ନାଇଁ ବାଦଲ, ସେ ମିଛ କହୁଛି। ତମେ ନଥିଲା ବେଳେ ସେ ମୋ ନିଜର ହେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା ଆରେ କରୁଥିଲା। ବାଦଲ ମତେ ତୁ ଥରେ ବୁଝିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର। ମୁଁ ସତ କହୁଛି ନେହାକୁ ମୁଁ ସେମିତି କୌଣସି ନଜରରେ ଦେଖିନି। କଣ ବୁଝିବି ତୋ କଥା? ଆରେ ନିଜ ଆଖିରେ ମୁଁ ସମସ୍ତ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରି କେମିତି ତୋ ଦେହରେ କଳା ବନାଇବି? ସବୁ କିଛି ଆଖି ଦେଖିବା କଥା ସତ ନୁହେଁ। ଆଉ ତୁ ଯାହା ଭାବୁଛୁ ସେ କଥା ମିଛ। ନେହା ତତେ ମିଛ କହିଥାଇପାରେ। ଓ ତୁ କହୁଛୁ ନେହା ତୋ ନାଁରେ ମିଛ କହୁଛି ଆଉ ମୁଁ ଯୋଉଟା ଦେଖିଲି ସେଇଟା ମିଛ। ଆଜି ମୁଁ ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିବି। ଚାଲ ନେହା ଆମେ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବା। ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ। ଆସ ନେହା। ଆରେ ଏବେ ନୁହେଁ ସେବେ ଥିଲା ସମ୍ପର୍କର ଶବ୍ଦ, ଯେବେଠାରୁ ସୃଷ୍ଟି ଥିଲା ନୀରବ ନିଃଶବ୍ଦ। ଏବେ ନୁହେଁ ସେବେ ଥିଲା ସମ୍ପର୍କର ଶବ୍ଦ, ଯେବେଠାରୁ ସୃଷ୍ଟି ଥିଲା ନୀରବ ନିଃଶବ୍ଦ। ସୁନା ସ୍ୱର୍ଗରେ ମାଟି ମଧ୍ୟରେ ବିନା ସତରେ ବିନା ସ୍ୱାର୍ଥରେ ମନ କବିକୁ କହି କୃଷ୍ଣ ବିବେକ ତୋର ମୋର ତୋର ତୋର ମୋର ତୋର ଗୁପ୍ତ ସମ୍ପର୍କ ଗୁପ୍ତ ସମ୍ପର୍କ ଗୁପ୍ତ ସମ୍ପର୍କ ଗୁପ୍ତ ସମ୍ପର୍କ গুপ্ত সম্পর্ক গুপ্ত সম্পর্ক গুপ্ত সম্পর্ক। କୁହନ୍ତି ସୁପର ଆଇଡିଆ। ତମେ ଦେଖିବ ସଂଗ୍ରାମ, ଆଜିକାଲି ଏ ଦୁନିଆରେ ଆମେ ସବୁଠୁ ବଡ଼ ଲୋକ ହେଇଯାଇଥିବା। ଠିକ ଅଛି ମୁଁ ଜାଣିଛି ତମେ ଏ କାମ ଭଲ ଭାବରେ ପାରିବ, କିନ୍ତୁ ବାଦଲର ଆଜି ରାତି ଯେମିତି ଶେଷ ରାତି ହେଇଥାଏ। ଓକେ, ମୁଁ ଏ ସବୁ କିଛି କରିପାରିବି। ଭେରି ଗୁଡ୍ ନେହା। କ୍ଷୀରରେ ତାକୁ ବିଷ ମିଶେଇକି ଅନ୍ଧ କରିପାରିବି। ভেরি গুড নেহা, তোমাকে এই ଯୋଉ କାମ ନା ମୋର ବହୁତ ପସନ୍ଦ। ଆରେ ସମ୍ରାଟ ଭାଇ ତମେ? ଆରେ ବାଦଲ ମୁଁ ତ ଏବେ ଆସିବି। ହଉ ଠିକ ଅଛି ମୁଁ ଏବେ ଯାଉଛି, ଟିକେ କାମ ଥିଲା ତ ସେଥିପାଇଁ ଟିକେ ଆସିଥିଲି। ଠିକ ଅଛି ମୋର କାମଟା ବି ସରିଗଲା, ତମେ ବି ଆସିଗଲ, ଏବେ ତମେ ତମ କାମ କର, ମୁଁ ଏବେ ଯାଉଛି। ଠିକ ଅଛି ଆସୁଛେ। ବାଦଲ, ହଁ ଏ କ୍ଷୀର ଗ୍ଲାସଟା ଟିକେ ପିଇ ଦିଅ। ଠିକ ଅଛି। ବାଦଲ ସେ କ୍ଷୀର ଗ୍ଲାସ ଜମା ପିଇନି। ସଂଗ୍ରାମ ଆଉ ନେହା ଏ ଗ୍ଲାସରେ ବିଷ ମିଶାଇ ଦଉଛନ୍ତି। କଣ କହିଲେ ଆଜି? ନେହା ଏ ଗାଁରେ ବିଷ ମିଶେଇ? ହଁ ମୁଁ ନିଜ ଆଖିରେ ଦେଖିଛି। ବାଦଲ କଣ କହୁଛି? ନାଇଁ ବାଦଲ, ସେ ସବୁ ମିଛ କଥା। ହଁ ବାଦଲ ସତ କଥା। ଏ କ୍ଷୀର ଗ୍ଲାସ ମୁଁ ନିଜ ପିଇକି ପ୍ରମାଣ କରିଦେବି ବିଷ ମିଶିଛି କି ନାହିଁ। ଆଜି ହଁ ମୁଁ ସତ କହୁଛି। ବାଦଲ ଆଜି ଆଜି କଣ ପ୍ରମାଣ ପାଇଗଲୁ ତ ସେ କ୍ଷୀର ଗ୍ଲାସରେ ବିଷ ମିଶିନି ବୋଲି? ହଁ ପ୍ରମାଣ ପାଇଗଲି। ତୁ ବି ସେଇଆ କରୁ। ଆକାଶ ଯେମିତି ମୋ ସହ ବେଇମାନି କରିଥିଲା, ଗଦ୍ଦାରି କରିଥିଲା। ବାଦଲ ମୋତେ ଭୁଲ ବୁଝୁଛୁ ବାଦଲ। ତୁ ବି ଶେଷ ନେହା ନାଁରେ ମିଛ କହିଲୁ। ଆସ ନେହା। ନାଇଁ ବାଦଲ ସତରେ ମୁଁ କହୁଛି ସଂଗ୍ରାମ ଆଉ ନେହା ଏ ଗ୍ଲାସରେ ବିଷ ମିଶାଇଥିଲେ। ମୁଁ ନିଜ ଆଖିରେ ଦେଖିଛି। ବାଦଲ ତୁ ଚୁପ କର। ଆରେ କିଏ ସତ କହୁଛି ଆଉ କିଏ ମିଛ କହୁଛି ଏଟା ମୁଁ ନିଜେ ଦେଖିପାରୁଛି। ନାଇଁ ବାଦଲ ଆରେ କ୍ଷୀର ଗ୍ଲାସ ପିଇଲା ପରେ ଯଦି ତୋର କିଛି ବି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହଉନି ତା ମାନେ ତୁ ମିଛ କହୁଛୁ। ଆସ ନେହା ଆସ। ପାଖି ପାଖି ମୋତେ କିଛି ଦେଖାଯାଉନି। ନା ମୋତେ କିଛି ଦେଖାଯାଉନି। ମୋତେ କିଛି ଦେଖାଯାଉନି। ପାଖି ପାଖି
कौन कहू हम किसी बुझी पारुनी से ठीक कहूची बे नेहा मु तुमको जो विल पेपर टा एथली ताको टिके देखै देलो ए नेहा अरे तू नानी ना नाकुनी तते मु छाड़ीबिनी तू जाई पाइले तो मु नारी नुहे नागुनी तू जानी पारिउ कौन करियो तुम मारी देबी तते मु कौन करियो मते मारी अबे सोला तू सोला मो स्त्री ऊपर को हाथ उठे वो सांस कलु केबी तबे अबे आजी तो हाथ दीटा को मु काटिए टिक टिक कर देबी बे हट वे संग्राम चो तू मो स्त्री ऊपर को हाथ उठे तू बहुत बड़ा भूल करी देई छु बे आजी तो से हाथ दीटा को मु काटी अलगा करी देबी अबे जीबू ना तू चुपचाप देखिउ बे ओए सड़ा पाटी चुप बे तू सड़ा मो स्त्री को हाथी उठे बहुत बड़ा भूल करी देइछु अब अजय मु तते केबे भी छाड़ीबिनी अबे तेरे से हाथ दीटा मु अलगा करी देबी अबे अलगा करी देबी बे ओए आकाश अबे ओए तो पीछे बोलना है वेरी गुड काम खत्म हो गया ए नागुनी तते मो छाड़ीबिनी तते मो जीवन नु मारी देबी देखु छु आजी को पाखरे केही ना आजी तू मते मारिबो कोन ए बात ए तू कुछ बोल ए बस आजी मु ए संपत्तिर मालिकाणी आजी मु हे गेछि ए नेहा तू सतरा नागुनी तते मो छाड़ीबिनी आकाश मु मारी देबी ଜାଣିଛୁ ମାଦଲ ଇଏ ହଉଛି ସମ୍ରାଟ ସ୍ତ୍ରୀ କିଛି ଟଙ୍କା ଲୋଭରେ ଇଏ ଆମ ଭିତରେ ଫାଟ ସୃଷ୍ଟି କରିଛି ଆକାଶ ଆକାଶ ଏ ଝିଅ ଝିଅ କଣ ହେଲା ତୁ ରାଜୁ ଜାଣିଛୁ ଆକାଶ ଏ ନେହା ସେଦିନ କ୍ଷୀର ଗ୍ଲାସରେ ବିଷ ମିଶାଇ ଆଜକୁ ଅନ୍ଧ କରିଦେଇଛି नहीं ए नेहा तोर एक तो बड़ा ना गुणी तते मारी देबे भी छाड़ी दे तते मु जीवन नु मारी देबी तू कोन मारिबो रे तू तो आजी एका अछु सेमाने तू कंट्रोल वाली तू भाबुछु कौन करिबु तू आजे सारा देखि मु कोन करि पारे कौन करिबु तू मो तू ए मुआने कोन करि रे देख पानी दियो पानी कब दियो बेठार सृष्टि दिला नीरवन बेठार सृष्टि दिला नीरवन सुना स्वर्गरे माटी मर्त्यरे बिना सकरे बिना स्वार्थरे मन कविकु कहि कृष्ण विवेक तोर मोर तोर तोर मोर तोर गुप्त संपर्क गुप्त संपर्क गुप्त संपर्क गुप्त संपर्क गुप्त संपर्क गुप्त
संपर्क गुप्त संपर्क गुप्त संपर्क गोटिए अक्षर कहीं बुझीब जसोदा दुख तोर मोर मोर तोर तोर मोर मोर तोर गुप्त संपर्क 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 चेन्नई हेलो तू चेन्नई जाएगी कौन करिबो हेलो हमें दुए जीवानी तू एका तू हेलो मु तते दुबई रे नहीं सप्लाई करिबे हेलो नारी तम ओडिया नारी को चाली कुड़ा को जुहार लो मा तमको चिनिबा ए पुरुष जाति मनकर बहुत कष्ट तुमको चिन्हवाटा आम बहुत बड़ भूल करी थाओ हेलो आज जदि तू से टंका पाई मते मारी दऊ नहीं संध्या नहीं हेलो नाही कोन कहउछ आज तू मरिबो मरिबो नहीं संग्राम हेलो नाही लो नहीं ए संग्राम संग्राम तो संगरे बहुत दिन खेल करिछि किंतु आज तू मरिबो नहीं संग्राम कौन नेहा आजी आजी तू थोड़ी साथ में चलता देखो ना दुनिया एमिति नारी को विश्वास करिबनी कौन संग्राम तू हसुचु अरे कथार আছে তাଳ ଗଛ କହିଛି ତଳ ବରଡ଼ା ଖସୁଛି ଉପର ବରଡ଼ା ହସୁଛି ମଝି ବରଡ଼ା କହୁଛି ମୋ ବେଳ କାଳ ଆସୁଛି ତୁ ମରିବୁ ପାପି ତୁ ନିଶ୍ଚିତ ମରିବୁ चुप अबे तू मते कौन मारिबो बे लंगड़ा अबे तोर तो हाथ नहीं तू मारिबो केमिते ବ୍ୟସ୍ତ ହନା ବେ ନିଶ୍ଚିତ ତୁ ମରିବୁ अबे देखिबे कथार अछि धर्म संस्थापना थाय जुगे जुगे आज नेहा आ ए पापी संग्राम आखि रे मो दी संग आखि देखिबे ए आर्य ए रास्ताने देखिबो तमे दुनिया को ए आखि ए पापी दी गंगा आखि रे आस आर्य आस आकाश रे देखिबो आकाश अरे आकाश बोल आकाश ए आर्य आकाश देख हम आकाश ये देखिबे मोरे साइसी तो नेहा मरिछि आ तमे दी जण नेहा आखि देखिबो आखि रे सारा दुनिया देखिबो देखिबो दुनिया देखि कथा
अरे दुनिया रे तुम पे एते त्याग करी सारिबा परे मु एतिके बुझी पारुनी जे तोर मोर की संपर्क। आम दी जनकर सारा दुनिया आखि आगे एमिति गोटे संपर्क बांधी हे जाइछि सारा दुनिया बिनुआ लागुछि। आकाश अच्छा ए बादल ए आकाश हम तीन जनकर आज केही नथिले बे आमे दुहे दुही का पाखरे अछु। अरे तो हाथ नथिले मो हाथ अछि आम दी जन का तम दी जनकर हाथ मिसी मोर चारि हाथ आउ थर आमे ए सारा दुनिया रे हसिबा काहे कि ना तोर मोर एमिति गोटे संपर्क की एबे नुहे से बेथिला संपर्कर शब्द जेबे ठार सृष्टि थिला नीरवन शब्द एबे नुहे से बेथिला संपर्कर शब्द जेबे ठार सृष्टि थिला नीरवन शब्द सुना स्वर्गरे माटी मर्त्यरे बिना सकरे बिना स्वार्थरे मन कविकु कहि कृष्ण विवेक तोर मोर मोर तोर तोर मोर मोर तोर गुप्त संपर्क गुप्त संपर्क गुप्त संपर्क गुप्त संपर्क गुप्त संपर्क गुप्त संपर्क गुप्त संपर्क